के मतलब वो है यो बिना काम का आ जाण दे तो। आराम से बैठ के बात कर लियो। किस तै बात कर लियो? हैं? लड़ाई करण आले तो सतरे करे उसने, हैं? घर में बड़ते और उसने बिना काम का ठा जली करपट मेली, यो के मतलब होया? कोई बात कोनी, उसने जो बोल दिया ना, बोलण दो, इब थम तो ना बोलो। देई देवते पितर सब बाट देखै, माई मसाणी, हैं? अक इनका किमे वाणा और हमने और देवते के थाली लेके खीर जीमण थोड़ी आया करै, वासना के भूखे होंदे होंगे। तो दो दिन पाछे मार आइयो धोक, जब माथा ठीक हो जाए इसका। हाँ, सब किमे झूठा हो जाएगा, नालिया मलिया हो जाएगा जी, धोक मारे पाछे। न्यू तो बारू हंस जावां ही ना, देई धाम पे। तो ये मैं तो के बताऊं माँ? ना, तू तो के बतावै, बताऊं तो की मैं, तेरे बाबू नै आ जाण दे, उससे बात करूंगी। घर में लड़ाई ए जागेगी माँ, रहण दे। मन्नै को लड़ाई करनी नी बेबे। के हो गया? क्यों जोर जोर तै बोलण लाग रही है? मैं तो को जोर जोर तै बोलदी नी स्याणा। हाँ, मन्नै सुणन लाग रही उड़ै गाल ताईं। मन्नै नू बता, बदला में छोरी देई होगी, छोरा ब्याह के ल्याया होता। हाँ, फिर के हो गया? हाँ? ओड़ै जाके म्हारी छोरी नै भी किमे उनके सूण शास्त्र, उनके जो रीति रिवाज सब बरते होंगे। हाँ, फिर बात तो बताओगी किमे? अब उतर दे गाड़ी में तरबली, ना तो मैं काढूं ओला अर ना थारे देई देवते धोकूं। यो के मतलब होया? कोई ना स्याणी, समझा दे यार, बाळक सै। बाळक कोनी स्याणा, तन्नै नाश करया बांध के पगड़, अर बोल्या बदला में कर ल्यांगे रिश्ता। मैं नाटी थी, इस छोरे के रिश्ते आवैं थे। क्यां के रिश्ते आवैं थे? यो बूढ़ा होण नै हो रह्या सै, जै एक साल और ना ब्याह जा, तो इसके भाइयां नै भी को ध्यान ना बहू। हाँ, उन आळां के गेल मोल की भी कोनी आवां। उन आळां के गेल गेल हांडै थे, रुपया नारियल दिए। अरे तो मजबूरी में ब्याह करया सै, तू समझदी क्यों कोनी? तू हलीमी तै काम क्यों कोनी लेंदी? ब्याह हो जा, लेट हो जा। किम बात है? अड्डा सड्डा करके थमने नाटक करया। बेटी, किसा ब्याह हो जा, मन्नै बेरा सै नै, रिश्ता होए कोन था, जिद यो रिश्ता करया है। के कमी है इसमें, छोरा में? अरे कमी सै, सरकारी मांगै सै, लाग रह्या सै तेरा सरकारी। सरकारी, सब सरकारी मिलै है। हाँ, तो आजकल कोनी मानते। आजकल सरकारी जो मास्टर लाग रहे हैं ना, सरकारी नौकरी लाग रहे आदमी, उनके भी बालक प्राइवेट स्कूलां में पढ़े हैं। क्यों? उनका अड़प का धन आवै सरकार का। हाँ, तो या देखे, वो न्यू सोचै, सरकारी से तनख्वाह होगी, बेटी मौज मारेगी, प्राइवेट से प्राइवेट धंधा बेरा कोनी, खेती करे, खेतिया कोनी बेरा, राम ओळे गेर दे, आफत हो जा, वो भूखी मर रही छोरी जी, कोई ब्याह कोनी करता प्राइवेट का। दुनिया का जान गेड़ा आ रहा है, सबकी मेला पगा भाव है, एक जमाई री कमाई सरकारी चाहिए। तो इब के करां, तो यो मजबूरी का काम हो गया ना, कोई करके राजी कोनी हामी स्यामी ब्याह। ठीक सै स्याणा, मन्नै ये चलत्तर अच्छे ना लागे, मैं धर दूंगी धार पे, फेर न्यू कह देगा, तन्नै स्याणी या के करी। तू बावली सै के, काम नै बिगाड़ेगी? मुश्किल तै तो छोरा ब्याह गया सै, तू कर दिए सत्यानाश। हाँ, तो उसनै न्यू समझा दे, न्यू कह तेरी सासू का स्वभाव बहुत खराब सै। अरे तो बोड़िया तो तू ए समझाओगी, मैं उसतै बोलदा अच्छा लगूंगा? मैं तो छोरे नै समझा सकूं हूँ। मैं तो फिर और ढाळ समझाऊंगी। और ढाळ कोनी, सड़ा के खा ले, घर बसाणा सै, उजाड़ना कोनी। लोग तमाशे देखेंगे, अक ब्याह था, बहू राखी कोनी गई, आप ही नै कहेंगे। ब्याह था किमे नाम साम ना ब्याह, वो जांडी जोड़ हो रहा उनका छोरा, बदला में ब्याह सै। अब मैं ना रख्या करे, मैं रावण की भी कोन रही, या मैं तो मारै सै माणस नै। मैं कन्ने, मैं कड़ा करूं सूं मैं। कान ला री, मैं न्यू समझा दूं, मैं न्यू समझा दूंगी। तू न्यू को कहना, हाँ स्याणा, मैं आराम तै समझाऊंगी। हाथ जोड़ ली उसकै आगै। जोड़ दे, छोटा बाप की हो जाए। क्यों, जज की औलाद सै वा। जज की औलाद, ये तो रोला सै। नवे कोनी कोश है। मेरे गेले माथा ना मारे, अर मेरे गेले जो फालतू चांच बढ़ाऊंगी तो मैं लेऊंगी वो रैपटे। रैपटे लेण की रहण दे, आराम तै समझा दिए ना, फिर मैं भी रैपटे लूंगा। मन्नै कोनी लुगाई बिना काम की। हाँ, सुणन लाग रहा हूँ चौधरी साहब, थारी ए सुणन लाग रहा हूँ। कोई बात नहीं, समझा देंगे। बाळक बुद्धि सै, हो जाया करे है। आप बड्डे स्याणे हो, समझदार सो। ठीक है, समझा दूंगा, कोई बात कोनी। ठीक है। इब के आफत आएगी? तन्नै के बेरा कोनी? अक मन्नै कोनी बेरा आफत का? फिर भी किम बात सुणी सै, बता तो सरी। सुणी के, वे चलत्तर करे सै, तन्नै बेरा कोनी ये टिंगरी का? तन्नै के बेरा कोनी, या जिस चाल पै चाल रही है। न्यू तो बता दे, के हो गया? अरे होणा के था, आगले आगै पां धर दे, न्यू बोली, ना तो थारा ओला काढूं अर ना थारे देवी धाम धोकूं। ओहो, ये छोरी का दिमाग में के पागलपणा जाम रहा है? तोता की ढाळ समझाई, फिर या छोरी है ना, असली निकम्मी लिकड़ी अपनी बुआ की ढाळ। इस बेशरम नै शर्म नहीं आमती माड़ी सी भी। अर मैं न्यू कहूँ थी, जो इस छोरी नै पसंद सै ना, उसा का गैल धका दे। भेज के ना इसका मुंह नहीं दिखाए, गाम की सीम नै भी के देख लेवै या। जम्मा सुथरे बोल बोले स्याणी, तन्नै न्यू भी बेरा है, वो छोरा अपनी जात बिरादरी का कोन था, अर गाम में के कदर रह जाए, लोग मेरे तै बूझ जाए, के जवाब दूं उननै, अक छोरी तै धक्का दिया है मन्नै? अरे वा तो बाळक थी, हम तो समझदार सां। तू के सोचै है, ईब के म्हारी इज्जत राख देवैगी? मेरै ना जचती अक या म्हारी राखैगी, या उड़ै तै भी पां ठा के रहवैगी। अर फेर या पगड़ी है ना, न्यू सोच लिए, उल्टी पैरां में पड़ैगी। या तो पैरां में पड़ रही है। एक बात बताऊं स्याणी, बुढ़ड़े न्यू कहा करदे अक बाळक बुद्धि में जो बाळक गलत काम करै है ना, उसनै माँ बाप संभारया करै है। अर आपां सां माँ बाप, बाळक नै गलत चलता देख कोनी सकां, इस बात नै तू भी समझै है। अर पाछै तू ए न्यू कह दे, अक या छोरी किमे करै थी, वो करै थी, तो भी डूब ग्या जमा ए। ना, मैं साझेदारी ल्यूं कोनी। इसी बेटी का तो है ना, होमती ए घेटी में गूठा दिया जा ना, वो घणा बढ़िया है। अर बाद में म्हारी इज्जत का उसनै के झंडा जमा दिया, हैं? सुण मेरी बात, घणी लपर जबान ना लावै। बेटी की माँ ए होया करै अर बेटे नै बाप संभाळ्या करै। कमी तो तेरी है, फेर मैं कहणा कोनी चाहंदा, क्यूं घर में कलेश करवाया। तो राखै ध्यान बेटी का, जब तो या, हाँ बेटी जा उसकै गैल, फलाणी गैल मशीन सीख आ, न्यू कर आ, कौन, क्यों, के बात? तेरा हक कोनी बणता अक 2-2 घंटे तू के करै बेटी? अरे मैं तो मर्द माणस सूं, खेत में बाहर भीतर आणा जाणा पड़ै, तू तो घरां गड्डै थी। साची कही है। साची के गलत कही है? हाँ, हाँ, माँ काम सिखा दे, मरगी, ना काम सिखावै। जब न्यू कहवै तो माँ आगी, तेरी माँ रांड नै के सूर दिया था? अरे मशीन सिखाणा की मन्नै गलत कही थी? तो सीखी मशीन है? हैं? ये तो और एक में सीखी। सीखी है तो, म्हारी तो कति सही नाक कटवा। अरे माँ ध्यान तन्नै न्यू कहा था, छोरी गैल डिग लिया कर ना, मन्नै तो घरां काम सै, मेरा काम कौन करेगा? मेरी बात सुन। हाँ, सुन ली। गुज्जर के झगड़े नै तो छोड़ दे। हाँ। और उस छोरी नै है ना, के तो प्यार तै समझा दे, अर ना तो बेशक तो उन्नै न्यू कह दो, चाहे मारो अर चाहे छोड़ो, हम इसके भाती नहीं। रहण दे, घणी छूट दड़े से देंगे। न्यू कोनी कही जा। तेरै नाक कै चढ़ रही है, रहण दे, तो पाछै होलू लिए गेरैगी। ना मानी। अक मेरी बेटी थी, मन्नै बेरा है, करलिया भी इतना जल्दी रंग ना बदलै, तो बदल जाएगी। अच्छा गैल अच्छी सूं। जब मेरी बेटी मेरा नाक कटवावेगी, तो मैं के जाणू उसनै, मैं ना समझूं। काल मरती चाहे आज मर जाओ। टेम आण दे, उनका अगर तेल देख, तेल की धार देख, सारे टेम आओगे। इसी हमनै तो तेल की धार शुरू में देख ली थी, अर मैं नाटू थी तन्नै, या काला मुंह करवावेगी, अर तू देख लिए नहीं करवावे तो या जाएगी उड़े तै। तन्नै आज मेरी भुंडी बात लागै है ना? अरे मन्नै तो 100 बारी बक लिए। मन्नै तो सारी उम्र तो अच्छी लागी, तेरे आळे तो गुण सही कोनी, उसमें जा कर ले किमे काम धंधा, मन्नै बेरा है। माँ और बेटी ठीक सै तो। इतनी बड़ी बात होगी। कोई बात नहीं भाभी, थम टेंशन ना लो, मैं करूंगी बात। बना दी के रोटी? रोटी तो बना रखी है स्याणा, लेकिन तुम मन्नै एक बात बताओ। के बात है? म्हारी भी गाम में किमे ना किमे इज्जत होगी। तो फिर मन्नै के कह दिया? थमनै तो किमे कोनी कह्या, लेकिन थारी बेबे, उड़ै जाकै सिर पै तै लत्ता तार दिया गाल में ही। के इज्जत रही होगी मेरे बाबू की? तो यार, बाळक सै वा, इब उसनै इतना ज्ञान थोड़ी है। बाळक सै? स्याणी हो रही है, सारी बातां नै समझै है, लेकिन थारै समझ में ना आ रही। थमनै ये बात पहले ही पता था ना कि थारी बेबे इसी है, तो म्हारे तै क्यों छुपाया थमनै? किसी है? फालतू बात नहीं, मानू ही बाबा, बाळक बुद्धि उसमें। तो बाळक बुद्धि में इतना भी कोनी सोचेगी कि घर आळे की इज्जत किस चीज में है, किस चीज में नहीं। न्यू तो काल नै मैं भी गाल में चली जाऊं न्यू, बिना लत्ते के बर्दाश्त कर लोगे तम? माँ बाबू सबतै पहले मेरे में कमी काढ़ कै ना अर मन्नै मेरे घर छोड़ कै आवेंगे। मैं तेरे तै एक बात बूझणा चाहूँ हूँ, जरूरी थोड़ी है ओल्हा में इज्जत हो? सारी लुगाई इतना ओल्हा काढ़ी रहो है अर ऊँ उल्टे काम करी जा तो वा इज्जत होगी फिर? थारा दिमाग तो उल्टा चाल रहा है। या बात मेरे भी समझ में आवे है कि जिसने रहना हो ना, चाहे उसे कितना ही आजाद कर लो, वो अपना घर बसा कर रहवे। और जिसने नहीं रहना होता, चाहे कितने ही कैद में रख लो, लेकिन अपना घर कोनी बसा सकती। इतनी समझदारी मेरे अंदर भी है। मेरे माँ बाबू ने लेकिन मेरे ते इसे संस्कार दे रखे है, जिस घर में जाकर थम अपने बड्डों की इज्जत कोनी रख सकते, तो फिर थारा कोई फायदा कोनी उस घर में बहू कहलाण का। अरे कोई बात ना स्याणी, समझा देंगे उसने। तो मैं भी थारे ते यही बात कह रही हूँ, ना कि मैंने थारे ते यह बात कही कि तुम जाकर मारो पीटो। हर एक चीज गुस्से में हल कोनी होती। अरे ओ पागल है, इतना बड्डा बवंडर ए कोनी अक उसने उड़ै जाके समझाओ और उसकै चोट मारो और किमें। एक बार माँ तै कहूंगा, इब्बे फोन के ऊपर खींच देगी उसने। ठीक सै तो। हाँ, रोटी बना राखी है मन्ने, खा लो, आ जाओ। सुन, इतनी छोटी छोटी बातां दिल पे नहीं लिया करें। ना लेऊं मैं दिल पे, इब आ जाओगे? चाल आगे हो ले। आगे हो ले। कुछ ना यार, बस ठीक है, इब तो वही बात है, जीवन काटना है और तो के बाकी रह गया। न्यू कहा करे माँ बाप। अच्छा, एक मिनट रुक, करूँ मैं तेरे धोरे फोन। के हरकत थी या? हरकत के यार, बहू है तू मेरी। इतना हक तो ना दिया मन्ने तेरे ती कि तू मेरा हाथ लगाइए, मन्ने कही तेरे ते या बात? तन्ने इतना कही, तेरे माँ बाप ने, इस समाज ने, फेरे हो रहे हैं अपने यार। फिर फेरे हो रहे हैं तै? वे सिर्फ समाज की नजरा में, माँ बाप की नजरा में, मेरी नजरा में नहीं। और मेरी बात सुन, मेरा धणी भी तो सिर्फ इस दुनिया की नजरा में है, मेरी नजरा में नहीं। मैं तन्ने एक्सेप्ट नहीं करती, या बता दूं तेरे ते। तू छोड़ इन बातां ने, तन्ने लड़ाई का बहाना चाहिए यार। मैं लड़न के मूड में कोनी, तू मन्ने न्यू बता दे किसका फोन था? तन्ने क्या मतलब है? क्यों? मेरी जिंदगी, मेरा फोन, मैं किस तै बात करूं, कितनी देर बात करूं, के बात करूं, तन्ने मतलब नहीं होना चाहिए। तू मेरी ओर तै कित्ते जा, कित्ते रह, किससे तै बात कर, मैं भी मतलब ना रखूं। दही घर बसाण के लक्षण कोन्या। किसने बसाणा है? किसने बसाणा है? मन्ने ना बसाणा। तो? बिल्कुल भी नहीं। मन्ने तो बेशक ये बात पकड़ के घर तै ता दे, मैं तो मौका देखूं कद तू बाहर काढ घर तै अर कद मैं आजाद हो जाऊं। देख, तेरे मन में कोई बात चल रही है ना, तो तू मन्ने बता दे, आपां बैठ के सॉल्यूशन कर लेंगे यार। तू ना मेरी तेरे तो सॉल्यूशन पाओगा कि मेरी बात का? ना तेरे तै मेरा कोई रिश्ता, ना मैं तेरे तै कोई जान पहचान काढना चाहती, ना मैं कोई रिश्ता राखना चाहती, फिर तेरे तै के सॉल्यूशन पाओगा? कुछ भी नहीं। बीर मर्द गाड़ी के दो पहिए होया कर, और जिंदगी की गाड़ी दो पहिया पे चल्या कर। मन्ने तो लगे तू सूखे नशे कर रहा है, तेरा दिमाग काम ना करता। जब मन्ने इतनी बार कह दी तेरा मेरा कोई रिश्ता ही नहीं है, तो बीर मर्द कित्ता आगे? मैं कोई सूखे नशे ना करता, तेरे मन में खामखा का फितूर बढ़ रहा है। अर देख, ब्याह था हो लिया, अर ते वो मैं सिर्फ इसलिए पूछ रही हूँ कि मैंने 1 मिनट पहले तेरे तै न्यू कही है कि अपना कोई रिश्ता कोनी, फिर तू धणी बीर, लोग लुगाई, कदे किम्मे, कदे किम्मे, क्यों तरह तरह की बात बनाने लग रहा है? क्योंकि मैं लड़ाई ना करना चाहता। अच्छा, पर मैं तो चाहूँ तू लड़ाई कर और मन्ने घर तै काढ दे, काढ दे ना। मैं तेरा हाथ जोड़ू, ता दे मन्ने इस घर तै। तो इसी के बात थी, तू ब्याह तै पहले बता देती। बस वाही बात है, अगर मेरा इतना ही जोर चाल रहा है तो मैं तेरे तै ब्याह ही ना करूं। तो के मजबूरी रही? मन्ने तू खुल के बता, तेरी के मजबूरी रही? मेरी बात सुन, मैं अपनी बता दूं सिर्फ तेरे तै। मैं किसी और तै ब्याह करना चाहूँ थी और मैं आज भी उससे तै प्यार करूँ और मैं आगे भी उससे तै प्यार करूंगी, इसलिए मैं तन्ने धणी के रूप में कद्दे नहीं अपनाऊंगी। या बात तू चाहे कद्दे सुन लिए मेरे पे। किसी और तै प्यार करे है? हाँ, किसी और तै प्यार करूँ और किसी और तै ब्याह करना चाहूँ थी, पर मजबूरी में मन्ने आड़े ब्याह करना पड़ गया, बस। कौन सी मजबूरी थी इसी? इसी कौन सी मजबूरी थी जिससे मेरी जिंदगी खराब करी तन्ने? के बात, तेरे तै ब्याह करके मेरी के जिंदगी बन गई? तेरे तै ज्यादा खराब हुई है, समझा इस बात ने? मन्ने जबरदस्ती किसे गैल रिश्ता निभाना पड़ रहा है, इससे ज्यादा और जिंदगी खराब क्या होती? अरे मुंह लटका के खड़े होने की जरूरत ना है। अरे या बात मैं तेरे तै यही उम्मीद करूंगी, सिर्फ तेरे और मेरे बीच में ही रहे, घरक्यां के बीच में ना जा, ना उसमें तेरी ए बदनामी, बेइज्जती है, मेरा कुछ ना बिगड़े। समाधान तो इस बात का काढना पड़ेगा। समाधान इस बात का यो है कि तू मेरी गैल कद्दे भी कोई रिश्ता ना निभावे। मेरी दादी एक बात कहा करती, अक ओछा छिलक्या करे और तू छिलकण लाग रही है। बात मेरे धोरे भी बहुत सै कहण नै, पर मैं इस बात पर माटी गेर के इसका समाधान काढने की कोशिश कर रहा हूँ, ना कि तेरे ऊपर चला के, चिल्ला के, तेरा थप्पड़ मार के। इस बात का एक के समाधान है कि तू मन्ने इस घर तै काढ दे, ताकि मैं आजाद हो जाऊं, अपने पसंद की जिंदगी जी लूं। और रही बात तेरा हाथ ठाण की या थप्पड़ मारण की, भूल के भी ना कर दिए या गलती। धमकी ना देती, प्यार तै बता रही हूँ, ना तो मैं कोई दाऊद, ना मैं कोई थानेदारनी, ना मैं कोई सरकारी कर्मचारी जो थारे तै धमकी दूं। सिर्फ प्यार तै बता रही हूँ कि या हरकत करण की कोशिश भी मत कर दिए, क्योंकि देख, मैं तो खुद मौका ढूंढण लाग रही हूँ थारे तै पीछा छुड़वाण का, और वो एक काम तू कर देगा तो मेरा रास्ता और आसान हो जाएगा। इतना भी समझ जिए। मौका ही दिया जाएगा तेरे तै। मेरी जिंदगी की हद तक करी है ना, बताऊंगा तन्ने मांगे रखे भाई थे। किधर दी? ये बनाओ है। माँ, बनाऊं तो के थी, घिया छोकी है। वो न्यू कहूं थी, संजय कित गया? आड़े होगा संजय, मन्ने के बेरा, कह के जाओ किमे? बता के ना गया के थारे ती? ना, के बात है? बात क्या होती माँ, तेज तेज बोल रहे थे दोनों जने और संजय लिकड़ लिया घर तै। घर तै लिकड़ लिया? और मन्ने तो देखी थारे तै बता के गया होगा जित भी गया। ना, मैं तो बिटोड़ा में जा रही थी। माँ, के बात है? बात क्या होती? मन्ने प्रिया में कुछ न कुछ रोल दिखे है माँ। रोल दिखे, के मतलब है तेरा? मतलब कहने का यो है कि या कुछ बात लकोण लाग रही है, क्योंकि मैंने रजनी धोरे फोन करया था, वा भी मेरे तै बताण लाग रही थी। उसने मेरे तै सारी बात बता दी माँ, या सही कोना बहू। सही कोनी? और के? फिर? आपां ने गलती कर दी यो अंडा बट्टा करके ना, और छोरी भी उड़ै भेज दी। तेरा बाबू भी तो कोनी मान्या, वो तो इब भी ना मान रहा इस बात नै। अक बोल्या इसका रिश्ता कोनी होवै था। या सोळा माथे बात ना करती, इसका मतलब या राजी कोनी इस घर में आके नै। राजी तो होणा ही पड़ेगा, घर तो इसनै यो ही स्वीकारना पड़ेगा। तो या आई उस दिन का माथे में तोड़ी गेरी राखी है, किसे तै भी राजी खुशी ना बोलती। क्यों, म्हारी छोरी जाके न्यू ए करण लाग रही के? ना, फिर म्हारी भी छोरी जा रही उड़ै, मैं भी कह दूंगी उसनै, कर दे खड़े पड़े तले। रहण दे माँ, फिर इसमें अर आपणा में के फर्क रह जाएगा? जा अपनी भी न्यू ए करेगी तो। आपां ने इसे अच्छे संस्कार दे राखे हैं, घटिया संस्कार कोनी दे राखे अपनी बेटी। उनका घर बस रहा है ना, अपनी छोरी सही सलामत थी, संस्कारी सै, फिर उसका बदला में हमनै भी तो संस्कारी चाहिए। तो इससे तो पूछ लियो ना, के बात है, के चाहवै है या, बता या बात देगी। मैं पूछूं के? तो और कौन पूछेगा माँ? मेरे तै ढंग तै बोलती ना, समझे, हाँ, ढंग तै बोलती ना। वो तो पूछ ले। इसी भी ना हाले धोरै बैठ जा, राजी खुशी बतला ले। अगर रोटियां की पूछ आवै, चाह की पूछ आवै, मैं पड़ा मेरा तो पड़छावा ही कोनी पड़न दे। तो मैं भी ना जाऊँ माँ, मन्नै मेरे भी अरमान सै, मैं भी अपनी बहू नै उढ़ाऊं पहराऊं, गाम में गली में हांडदी सुथरी ताई लागै। बाला आई थी, वा कहवै थी, अक बाहर भी धोक धाक कोनी मरवा के ल्याई के बहू नै, मुंह दिखाई भी कोनी घलवाओ के थम। धोक तो मार दी थी ना बाहर नै। सही। देखी कोनी तन्नै, तू के परदेस में जा रही थी? बहुत बढ़िया होण लाग रहा इस घर में। शुरुआत जब इसी होगी तो बाद में तो या किसे नै भी देख के राजी कोन्या। सही कह, रोंदे जार मरियां की चिट्ठी है। अक शुरुआत इसी तरियां कर दी, इब के आस राखां इस तै आपां? एक बार थम बात कर लियो, के बात है? या कोई गलती होगी म्हारे तै, वा बता दे, न्यू दे मुंह फोड़ के न्यू तो बता दे, या बात है, जब न्यू उस बात का समाधान होया। सुनीता, मेरा जी तो करदा कोनी उसका धोरै बैठण का, उसका मुंह लागण का, पर जे तू कहवै है, अपणे छोरे की जिंदगी का सवाल सै, दो घर उजड़ जाएंगे, 1 मिनट लागेगी, बस माड़ा फोन करण की ढील सै। एक बार थम फोन करके और देख लियो संजय तै, कित है वो, ठीक ठाक है के? ल्या फोन, मैं करके दूंगी, ले। फोन आला तो कोनी मेरा, फोन मेरा तड़के का पाया ना रहा, किधर है? जा तू कर ले उसनै फोन, कह दे ना, कित गया। तो ल्याके दे दूंगी मैं, किमे कोना कहूँ इस तरह। उसनै न्यू पूछ ले कित गया सै। उसनै भीतर जाके संजय नै न्यू पूछ ले तू कित गया सै। अर मैं उस महारानी तै बात करूँ। ठीक सै। के चाहवै या बहू, मेरे समझ में कोनी आंदी। टूम्यां की जगह टूम घाल दी। हमने तो किमे दहेज भी ना मांग्या, छोरी के बदले छोरी दे दी। हैं, घर की जगह घर रह्या, आच्छे सारे ठाट रहे, हैं, बरमंटा बरगा छोरा रह्या, और के चाहवै भैया? या बात तो पूछनी ही पड़ेगी। काढ़ ली बेटी? काढ़ दी माँ। ये पत्ते तो न्यू ए झड़ी जावेंगे, कितने ये भी काढ़ लिए हवा में। मैं तो न्यू कहूँ थी, हाँ। ऊपर ऊपर तै कटवा देते इन्हां। ना, ये छाया भी तो चाहिए है ना गर्मियां में। हाँ, या बात भी सही कहो। अरे आधी हाण लाइट कटी रहेगी, स्याते काढ़ खाट घाल के ना मेरे बरगी बैठ जावे, कोई एक आधी आ जावे, राम के नाम ले जावे। हाँ, या बात तो है। हाँ। अर माँ, वा आई थी ताई बाला। के कहती? बुलावै थी तन्नै। के बेरा के काम था, मन्नै तो पूछी है। मैं कहा, बता दे के काम है। न्यू कह ना, तेरी माँ नै भेजी है, उससे तो बताऊंगी। उसके धोरै जा आऊं हूँ, उसके रंडी रोवणे खत्म होते ना। हे बेबे, फलाणी आके ना वा अड़ंगा खिंडागी, वो लोहा ठा लेगी। मेरा तो है ना सर में दर्द कर देवै सै वा। कोई बात नहीं, हो ही जा है। इब थम दोनों आपस में कितने दिन तो उठना बैठना है। थारे गेल ही नहीं बोलेगी तो और किस तै बतावेगी? बात तेरी ठीक सै, मेरे तै बतलाया करै, फिर मेरा सर में दर्द हो रहा, टेंशन हो जावै सै। ना ना, टेंशन ना लिया कर। मैं न्यू कहूँ थी, प्रिया तै करी थी बात? ए बेटी, मैं प्रिया तै बात करूंगी और उसके वो बात चालेंगी। ठीक है, मन्नै तेरा बाप तै कह दी थी, मैं उसकी घणिया हिम्मत ना कटाऊं। दिखा है मन्नै, लिकड़ती ए डाब नै पैर फोड़ दिए थे, उसकी हिम्मत कटाऊं कोनी मैं। फिर देख, तन्नै तो बेरा ही है माँ, अच्छी बात कोनी है। अक जिस घर में ब्याह करके जा है ना, उस घर की इज्जत अपने हाथ में होवै है, और जे वा उससे नै उछालेगी, तो या अच्छी बात सै? बेटी, उसकी सब बालक बुद्धि, अर वा बुद्धि उसनै है ना बरतणी सै, मेरा कहणा ना मानै। अर थम आई दवान की सो, थम बात कर लियो, आपने आप हैंडल कर लेवेगी तू। हाँ। उसके इन कामां नै ना बालक बुद्धि कह के ना दाब्या करो। जदे उसका ढेठ बढ़ रहा है, जे थम उसतै समझाओ ना, तो उसके समझ में भी आ जा। लेकिन ना, थमनै तो कति बालक मान रखी है वा। देख रजनी, काम करण आली मैं बतेरी थी, उसनै आराम से। अरे के बात सै, के पंचायत कर राखी है? हाँ बेटा। किमे नहीं बाबू। किमे कोनी। किमे के, तू खामखा की बहू नै भी बात ला ले, राह भी बात ला जाए, किमे काम धंधा करण दिया यार बालक नै। वा न्यू कह रही थी, हाँ। कि प्रिया के धोरै फोन करया था के, मैं तो उसनै न्यू समझाऊं थी, मैं उसका बचपना सै, मैं के बात करूंगी, थम बात कर लिया करो। तो हाँ, ठीक सै ब्रो। हाँ, तो फिर आपने करी थी बात प्रिया तै? तेरे में कद बुद्धि आवैगी, इब तो या बहू भीतर नै गई है, इब न्यू कह बात करी थी कि ना करी थी। बूझ लिया करे। अरे मेरी सासू की बूझ तो लूंगा मैं, कोई बड़का थोड़ा नजरअंदाज करके नै, समझदी कोनी बात नै। दीवारां के भी कान हो सैं, छोरी ब्याह राखी है। वाह, के सुणै सै, चली ना, उसके तो कान ए कोनी, मोर बरगे कान हो सैं, पट दी बात चली जाएगी। कदे तो घणी लाडां म्ह रही हो ना। मन्नै सारा बेरा है, किस टाइम के बात करनी है, के नहीं करनी है। तू मन्नै एक बात बता प्रिया के बाबू, वो छोरी का के राह घाट घलैगा, के ना, वा बसावैगी, छोड़ेगी, के करेगी? देख रांड, आच्छी फद्दू बात करे है। छोरी मेरे गेल ये बात बतलावैगी के, अक मैं बसाऊंगी, छोड़ूंगी? बाकी बताऊं तन्नै, बसाण के ढंग कोनी लागदे, नाश तो करे करेगी पक्का। एक काम कर। के? आपां दोनों जणे चालांगे, एकांत में बिठा के ना मैं वो छोरी नै समझाऊं भी गी और बेरा भी ले आवांगे। कानां में का बात के मन्नै के मैं तो घलैगी। ए भगवान, मैं न्यू कहूँ, एक हातर एक बातर, दोनों ठोक बराबर की हो रही है। कद बुद्धि आवैगी, उड़ै जावांगे, समझावांगे। छोरी नै अपणे घरां बुला के तो सौ धमकावां, सौ समझावां, उड़ै जाए जलूस काढ दिया तो अपणा, उड़ै तो पां कान्ही देख दिया आवांगे। इस बात का बेरा, थोड़ी बहुत बुद्धि बरत लिया कर। अर अगले ना भेजेंगे तो फिर? भेजण आगे तो ठीक सै, फिर अपणे के हाथ सै। और जब आगी तो उल्टी ना गई तो? हे भगवान, मैं न्यू कहूँ जमा दो पैड़ आगे ही सोचेगी। मैं तो आगे की साची सोचूं हूँ, अगली पसार जाएगी पल्ला, हाँ, फिर के कर लेंगे? उसका तो भेज के ना नाम मत ना लेवे। ओ हो हो, तेरे आली बात तो समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के? अच्छा, हाँ। बता बाबा, के कहवै है, ले तेरी ही सुणूंगी। मेरी बात सुन, पहले तो मैं उसपै फोन पै बात करूंगा, जब उसका समझ में आ जाए ठीक सै, ना फिर छोरी नै उरै बुलावां, उड़ै जाके समझांदे अच्छे कोनी लागांगे, और आगे जिक्र भी ना करिए। आगे ना तेरी ये बात है, इब क्यूकर फोन पर अरे फोन पे बात करूंगा, फोन पे। चट भी तेरी, पट भी तेरी। मेरी क्या रहने दे, तू कर ले तेरे आली। मेरे आली कर ले। एक बात बता, और डांगरां ठाण न्यू के न्यू पड़े हैं, सवेरे के तू बत्ते फोड़ण लाग रही, ठाणां नै कौन बाहरेगा? बहू अर मैं जाके दोनों कर आवांगे, म्हारा काम सै यो, तेरा कोनी। फालतू टेंशन ना लिया कर। यानी स्याणी सै, इसनै बारणै क्यों ले जा है, तो लेकर लिया, तेरा के आड़ै कांध में चढ़ांगे, तन्नै सतीर बणावां तेरा। मैं के सदा उम्र बैठी रहूंगी, इसनै गैल ले जाके काम करूंगी, सिक्का तो घी। तो मर, देखी जाए, इतना तावळ ला रही तू मर, पाछै देखां किमे और तो। म्हारै तो 5 मन लाकड़ी लागणी है, वो ला देंगे। बैठ जा। जब मैं मर गई ना, भीतर बड़न का भी चोर हो जाएगा। ओ, भी मेरे आड़ै खुले खाले हो रहे हैं, अभी तो बैठो सोऊं रहा मैं, उड़ै पोली में खाट के रखे, वो टूटेड़ी, आधी तो पैंद टूटी उसकी। बकवास करण लाग रही। जा कर लेंगे मैं काम, मेरे, मेरे करा रहा है। मर जा डूब के पापी। के बात है, किसी उदास बैठी सै? हाँ? और कर भी के सकां सां ना। कर भी के सकां, किमे बात भी हुई होगी। बात सै तो बड़ी ए है, पर ना कुछ कोनी कहूंगी, फिर तैं के मेरी मानै? पर मानूं क्यों कोनी? मानण आली बात होगी तो मानूंगा। कद मानेगा? घर उजड़ जाएगा जब, ये छोरा मर जाएगा जब। अरे सीधी सीधी बात बता ना, गोल गोल जलेबी ढाळ घुमाण लाग रही सै। मैं चाहे जलेबी तार ल्यूं अर चाहे सीधे के सीधे तेरै गंडे ल्या के दे द्यूं, तेरै समझ में ना आवै। किमे बतावैगी अक न्यू ए? ध्यान तै सुन। हाँ। इस बहू में बहुत सी कमी है, ना तो या सीधा माथा बात करै मेरे तै, अक सुनीता तै, अक छोरे तै। हाँ। वो छोरा लड़के लिकड़्या सै, न्यू नी बेरा अक कोड होगा कि वो खाया सै अक पिया सै अक ना। फोन चल इसका 24 घंटे, माँ के इसकी ठाली बैठी सै सारा दिन, अक इससे तो बात करे जागे। जै इसकी माँ नै बात करनी थी तो उड़ै ही राख ले रे। मन्नै इस बहू के रंग ढंग माड़े लागै हैं, पर तेरे बुत में ना बड़ै। तन्नै तो न्यू हो जाएगी ना, अक थारा छोरा किते फांसी खा के मर गया, जब तेरी छाती सी होगी। तो स्याणी तू समझा भी सकै सै, बाळक सै, छोरे नै भी समझा सकै है, बहू नै भी समझा सकै है, कोई बात सै तो बूझ ले मन की बात। अक के बात सै भाई, बता दे जो स्पष्ट सै वो। इसनै बूझ ले। बहू नै बूझ ले। मैं न्यू कहूं, बहू मेरा पड़छावा ए कोनी देख के राजी, भीतर तै लिकड़ै ए कोनी। 24 घंटे फोन पे बात करै, हाँ, यूं, वैसे, वैसे, ये चालै है। तो कह दे बेटी काम कर ले, और फोन भाई कोई घंटा आध घंटा चला लिया तो ठीक सै ना, फोन तो बीमारी है दुनिया भर की। बेटी तो कसाइयां के हाथ चढ़ा दी। अरे बेटे, एक तो तन्नै गाबरू होण दे अर जा बेटा, ट्रांसपोर्ट खोल ले बाहर। अर दूसरा, यो इस बहू का हाथ चढ़ा दिया। मैं तो कदे सुख बेट्या का देख्या ना, कदे बेटी का देख्या ना, अर कदे सत्यानाशी तेरा देख्या ना। बस तू तो नुए करी जा सै, बात तो सै छोटी सी, राई का पहाड़ बनाए खड़्या कर दे सै। नू हो गया, नू हो गया रे। यही बात कहूँ थी। अब तू के मेरी सुनेगा? मैं तेरा हाथ जोड़ूं, मेरे बेटे ने बचा ले स्याणा। अरे मन्ने मेरा बेटा चाहिए सै। ठीक सै, मैं बात करूंगा, छोरे ते भी करूंगा और बहुड़िया ते भी बूझूंगा। नू थोड़ी सै, देख घर बसाणा सै, नू तू जो बात बतावै सै ना, इन लखणी तो घर भी ना बसै। कोनी बसै, कड़े बस रहा है फिर? आंदे देहलियां भीतर पैर धर दे। मैं तो बेटी बेटी करूँ थी, अर वा जिद्दे लागी थी उधम पेड़े करण ने। करांगे बात, कोई बात कोनी, बैठ के न, कोई इसी समस्या हो ना भाई, समाधान कोनी, समाधान सारी चीजां का सै। कोई बात कोनी यार। अरे तू एक डर और सै नै, तड़के या चली गई ना, तो आगले भी अपनी छोरी ने भेज देंगे, अक थारी ने रखो, तेरे छोरी ने बैठाए रखेगी उरे। म्हारी छोरी में ये चलत्तर कोनी जिसे इस बहू में सै। मैं तन्ने सही कहूँ हूँ, सड़ूं के पड़ूं, अगर जमा खुली बताऊँ, अर किसे और गेला बतलावै या। रै तो स्याणे आदमी नू भी कहा करें, के तो बुरा जाम जा के आ जा, हैं, वो भुगतना ही पड़े सै, भुगत ले और के करां, बेइज्जती तो अच्छा सै। बुरा जाम जा, बुरा आ जा, उसने तो भुगत ले, और घर आले ने बुरे करे, उसका के करां? बस स्याणी के बताऊं, तै ऐसी बात बतावै सै घर में पां टेक्या ने, और मेरी टेंशन की बात बता दे सै। आस्ता बोल, और भी सुणदा। आस्ता बोल, बात तो इसी कर दे सै, आस्ता के बोलूं? सही है, मैं खराब सूं इस घर में, मन्ने ही कोनी मौत आंदी, मन्ने ठा ले राम, तो को बहू की चिंता न को छोरे अरे की। कमी तो तेरे में भी सै, तू भी साबित कोनी, बेरा सै तेरा सै सै, भली तो तै भी ना सै। हाँ ठीक है भाई, नू है, बेरा के दिक्कत है, मैं सब ने नू सोचा। एक मिनट रुको, मैं बेरा के इस घर में जितने भी माणस है ना, मन्ने नू लागे सब ने मेरे ते काम है। इब इसने भी इस तरह स्टॉप लिया, मैं करूँ थोड़ी देर में फोन। के बात बेबे, तन्ने इस तरह मन्ने देख के रुकी है, जकर तो तन्ने मेरे ते काम है। हाँ प्रिया, तेरे ते काम है। अच्छा, फिर तो मेरा दिमाग सही काम कर रहा है। मैं तो सोची इन जानवरां के बीच में रह रह के मेरा दिमाग भी थारा बरगा ही हो गया। के काम, बता? वो मैं नू कहूँ थी, तन्ने इस घर में कुछ दिक्कत है के? देख, मतलब कोई ओपरी पराई की दिक्कत, कोई भूत प्रेत, कौन सी दिक्कत है? के पूछा है, हवा पानी? कुछ भी लगा लियो, अगर तन्ने कोई बात गलत लागी है तो मुंह पर बता देना। हाँ, एक बात है जो मन्ने बहुत गलत लागी है, बहुत, और उसका सुधार भी ना करा जा सकता, उसका पछतावा भी ना हो सकता, मतलब उसका सुधार है ही कोनी, के करूँ? तो बताओगी जब भी तो, इब तू मन में लेके हांडै है। मेरा ब्याह। हाँ, मेरा इस घर में होना है, इस घर में ना तो और घर में जाना था, ब्याह तो तेरा होना ही था। हाँ, और घर में जाना था, पर उड़ै तो मैं गई ही कोनी ना, और इस घर में आ गई, वो मेरे लिए प्रॉब्लम बन गया बस। देख प्रिया, काम बेशक ना करे, हमने कोई दिक्कत कोना, काम अपना आप कर लूंगी मैं। देख। पर आराम तै बोल तो सके है तू, माँ बाबू गैल तो आराम तै बोल सके है, माँ बाबू ने भी छोड़ तू, मन्ने भी छोड़, पर संजय गैल तो आराम तै बात कर सके है ना तू। यो तो रोला है, मन्ने संजय गैल्या कोई रिश्ता ना राखना, और जब उसकी गैल्या कोई रिश्ता ना है, तो थारी गैल्या भी कोना, समझी? क्योंकि मन्ने तो यही बात सुनी है, सासरे में अगर आदमी गैल्या रिश्ता है, तो सब गैल्या रिश्ता है, ना तो फिर किसे गैल्या कोना। तो प्रिया, तन्ने म्हारे गैल्या कोई रिश्ता ही नहीं राखना था, तो तू ब्याह करण नै नाट जांदी, जरूरी थोड़ी था, अगर संजय ना पसंद था तो तन्ने। तो रिश्ते राखण तो लाग रही, मैं कद संजय तै भाई कहूँ हूँ, कद तेरे तै बुआ कहूँ हूँ, जो रिश्ते हैं उस हिसाब तै तो रहण लाग रही हूँ। प्रिया, तेरी तरियां ना चाल्या करै रिश्ते। इब तेरा ब्याह हो रहा इस घर में। मेरे ती समझाण का कोई फायदा नहीं है, कोई भी। खूब तो ढोल संजय ने बजा लिए, खूब इब तू बजाण लाग रही है, पर किम्मे असर ना करै ये। तो ठीक है, देख, आराम तै अपना रहना पड़ेगा, तन्ने राजी भी बोलना पड़ेगा, क्योंकि भाज के ना बड़ रही इस घर में तू। कै दिन ताईं लड़ाई करेगी, नू बता दे नै। कौन लड़ाई कर रहा है? तो तू करण लाग लड़ाई। आगे तो आके सींग फंसाओ, मैं तो लड़ाई तो करके भी बोलण ते भी गए ही। हाँ, मेरे तो मत बोलो। लागते कोना। ना मेरे कुछ ना लागते थम अर ना मैं थारी कुछ लागती, मेरे तो मत ना बोल्या करो। इस तै ज्यादा कुछ कहूँ? इब तो तू तेरी मन की करेगी, जो मन में चल रही है बातां तेरे, इब हमने के बेरा, किसी का भीतर की थोड़ी जाणी है। माँ कहवै थी ले समझा दिए, समझा दी। तेरे आगे सारी बात बता दी बेबे, जब तक तू डटी कोनी, तेरा बटेऊ ने ड्यूटी पे जाना था, हैं, बरात चढ़दे अर अगला बरात में भी ना गया। ये मेरा तो रासा हो गया, मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। तो वाए बात कहूँ, इतनी बड़ी बात होगी और तन्ने मेरे तै बताई भी ना, इब मुंह फूक्या है तन्ने। ए, मैं तो ये भी बता के राजी कोनी। तेरा बाबू न्यू कह सै आंख्यां में का जी काढ़ दूंगा। जे किते जिकरा कर दिया तो किसकी उड़ेगी? आंखां में तै जी उसका काढ़ लेना। वो चंबो चाले को उसने शर्म कोनी आंदी के तो परताव करवाने की टाल कर दे रे। जब गैर ही चालना था तो उसने। मन्ने उसका पकड़धारी का डर लागे ना, देगे गोडियां तले, एक थप्पड़ का धन कोनी। सही सै तो माँ, फिर न्यू कद लग बर्दाश्त करेगी तू? ए बेबे, मैं तो करे रही सूं बर्दाश्त, सदा तेरा बाबू बर्दाश्त करया। मैं न्यू कह रही हूँ, बहू की पकड़ कै चोट लिए और बाहर नै तो बाहर फेंक दे उसनै। छोरी भी तो गाड़ राखी बदला में, उसका के करूं? मर तो इस्से बात की आ रही है, ये अदले बदले के रिश्ता आड़े ही तो सेधे हैं। न्यू कह सा, अपनी छोरी का घर उजड़ जाएगा, वा क्यों डटेगी, इसने काढेगी तो। काढेगी तो न्यू ढंग तै रह ले, न्यू मेरी छोरी भी तो ढंग तै रहवै है। कई बात इसी झुंझलावै सै, उस छोरी ने कर दूं फोन पे, बेटा आगे झोला और अपना घर आ जाए। ना माँ, ले जाएंगे। यो काम तो करिए ना, घर उजड़े तो अपनी बेटी का ही घर उजाड़ेगी। इसकै अक्ल लगा, अर के भाई नै कह। भाई की कड़ै सुणै सै बावली, भाई नै तो इसी मारण आवै जिसी ब्याहड़ी गां। तो आपके बाप के घर रही हो जब इसनै 70 खसम चाहिए थे तो। हाँ बेबे, मैं के पागल सूं दिव्या, 20 ताईं गिण जाणू सूं। मन्नै सारी बड़े कह दी, बेबे तेरै यो ना पसंद था तो तू ना आवै। तो माँ तू क्यूकर भुगत रही है? तन्नै तो मेरे तै बात बताई है, मेरा भगवान की काळजे में इसी झाळ लाग रही है कि मर जाऊं के मार दूं। तेरे तै ही तो बताई सै, मेरे ऊपर बीत रही सै, मन्नै न्यू सोच अक मैं इस घर में क्यूकर रहूं सूं। काम धंधा भी ना करती होगी फिर तो वा। हाय, काम का कड़ै हाथ लगावै थी, मैं न्यू कहूं अगली का फोन कटदा हो तो, फोन तो इस तरां आवै जणू कोई बड्डी बिजनेसमैन सै। कितना बिजनेसमैन कोनी पावै या, मन्नै इसा लागेगा ना। इस आला बिजनेस तो किसे नै आवै कोनी। छपरी पाड़ा रखे हुए ऑनलाइन। तू करके देख ले बात बेबे। किस तै? मैं तो मुंह माथा भी ना देखणा चाहूँ उसका। फिर भाभी तो तेरी भी सै, छोटी सै। छोटी बेशक है माँ, मैं किमे झुंझलाई ओड़ी किमे कह दूंगी, फिर वो बिरचेगी, फिर बात जावैगी बड़ली बेबे कै, यो ये वो तो घर उजड़ेगा। यो ये तो तेरा बाप का आड़े आगे तो डर लागे सै। अक हम किमे कह देंगे और फिर वो तो अगली का बाप धोरै फोन कर दे, बता दे उसनै। सारी बड़े काम कर दिए बेबे, मैं तो करया था फोन उसनै। उन्नै तो यो काम धंधा टोह राख्या है। एक बार करके देखूंगी बेबे फोन, उसकी कहूंगी रजनी नै, तेरी सासू तै, तेरे ससुर तै बात कराइयो, म्हारै के आड़ै डेवा गाड़ दिया, न्यू कह्या करै, खेत में खड़्या डरेवा, खां ना खाण दे। तन्नै सारा बेरा है माँ, मेरा सासरा आला किसे हैं। मन्नै जल्दी से आड़ै आण कोनी दे। इब भी बठे उन्नै न्यू कही, खड़ी खड़ी जा आ। हाँ तो आ ली, बैठ ली, चाय पी ली। जे न्यू कह दे मैं आऊं सूं, तो पांच चार सूटां की गठड़ी बांध के अड्डे पे खड़ी पाऊं है। मैं तेरे धोरै सूट लेण कोनी आंदी, तेरे मन की बतलाण आऊं हूँ, मैं कह ले मिल लिए। पर तन्नै सारा बेरा है, माँ बिना किसा पीहर माँ। हाँ तो मैं भी न्यू चाहती होंगी, मेरी बेटी आवै, स्यात पलंग बैठै, मेरे धोरै बतलावै। मैं तो एकली रहंदे जाऊं, या बहू सै, या बिगानी जामेड़ी, या ए न्यू गेल गेल हांडे जावै। तू खा ले माँ, चा पी ले माँ, थारा तो इतना सुख भी कोनी कि दो दिन आगे नै मन्नै न्यू धीर दिलासा दे जाओ। बात तो तेरी भी ठीक सै, पर ये समाज के रीति रिवाज है ना, क्यूकर टाल सकां हां? बेटी ब्याह पीछे उसे घर की हो जाए, चिंता उसकी रहे। साची पूछे ना माँ, ब्याह पीछे अगर बेटी बार त्योहार आ जाए ना, वो भी बहुत बड़ा होया करे। नहीं इसे इसे भाई जाम जाए, बेटियां नै बुला के भी राजी कोन्या। तब ना थारे भाई नाटै के आण तै। थम जीवो ना जब तक हम आवां हां, आगे का तो बेरा नहीं, इब्बे ते या भाभी सी आ रही है। बेटी नै कदे न्यू नहीं सोचना चाहिए कि मेरे माँ बाप मर जाएंगे जी, म्हारा आणा जाणा छूट जाएगा। पीहर तो लाम्बा भाई भाभियां तै होया करे बावली। ओ, राम राम चौधरी साहब, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सां जी, थारी सुनाओ। तम ठीक सो ना? हाँ, मैं भी। राम राम चौधरी। राम राम जी। खड़्या खड़्या के बात करै? हाँ? बैठो जी चौधरी साहब। बैठ जाओ। चौधरी साहब नै इतनी फुर्सत देखो नहीं। ना, ना, आप भी तो बैठो, एकला क्यूकर बैठूंगा मैं? ये फोन करके बुलाए हैं तो बैठो, थारे तै 2 मिनट बात करनी है। तो बात कर, कुर्सी और लिया वहाँ है, कोई बात कोनी, बैठ जाओ कुर्सी तुम। मंगा लो फिर। हाँ, हाँ। हाँ, खड़े ठीक। राम, ठीक सो? हाँ, ठीक सो। कोई ना, बैठ जाओ। न्यू तो अच्छा को लागै, मैं तो खड़े रह जा चौधरी साहब। हम सारे खड़े हैं। हाँ, ना, कोई बात कोनी, तो के बात कह दी, बता दे। चौधरी साहब, न्यू फोन करया था कि थारे आगै हाथ जोड़ के कहवां, म्हारी सारियां की जिंदगी दाव पर लाग रही। या तो थम थारी छोरी नै समझा जाओ, अर या फिर ना थारे बस की ना तो जी ले जाओ। हम ना तो न्यू कहवां कि हमनै दहेज चाहिए है। जिसी म्हारी बेटी संस्कारी है ना, हमनै इसी बेटी चाहिए थी। न्यू नहीं, जब थमनै सारी बातां का बेरा था तो थम हमनै बता देंदे, हम थारा छोरा नै म्हारी छोरी दे देंदे, म्हारा छोरा नै और किते तै छोरी दुआ दे तुम। चौधरी, किसी बात करो, आप भी बावली बातां लाग गए। बालक सै, थोड़ी मोटी हरकत कर दिया करे, कोई बात कोनी, माया होनी हुआ है, हूँ मैं समझाऊंगा। वा बात कोनी है, वा न्यू छोरा तै भी बात कोनी कर दी ढंग से रे। बात न्यू है जी, आज के टाइम नै देखे जो भी समाज में चाल रहा है। हमने, एक मिनट माँ, मेरे भी तो कुछ अरमान थे, मन्ने भी तो बोलने दो। हाँ, बोल ना बेटा, बता, बता। किसे बात की को डिमांड करी हो? किसी बात? को दहेज मांग्या हो या किसी भी प्रकार की कुछ भी बात हुई हो म्हारी ओड़ तै, बताओ। ना, किसी तो को बात कोई नहीं ना, और ना कुछ। या हमने सजा क्यों मिलण लाग रही है? कित गलत सां हम? म्हारी छोरी किमे कर दी हो जाके। और चौधरी साहब, तम न्यूए बुलाए सो, क्यों म्हारी तो मानदी कोनी, तम तो उसके बाप सो, तम ही समझा सको सो, थारी के बेरा मान भी जा। अगली साफ शब्दां में न्यू कह है, अक ना तो मन्ने तू पसंद, अर यो ब्याह मजबूरी में होया है, अर आप समझदार हो, खुद समझ सको हो, मेरे मुंह तै मत कुहाओ। तेरा बेटा सारा, जाए तो बोलो कोनी ये। बस माँ, आनस पाठा का आया है तो इनकी भी सुनो। हाँ जी। बेटा, मैं न्यू आया हूँ, और सारी बातां मन्ने बेरा है, ये माँ ठीक है, गलत कोनी कहंदी। देखो जी, इब्बी भी हम तो हाँ बसाण खातर तैयार। अगर इस तै आगे बात बढ़ा है, फिर देखो जी, हमने हाथ जोड़ने पड़ेंगे। किसी बात कर बेटा, तू हाथ जोड़ेगा, हाथ ना जोड़े, कोई बात कोनी यार, मैं आया हूँ ना, तो बात का समाधान कर लूंगा। न्यू कोनी ना, अक मैं खाली चल्या जाऊंगा। और चौधरी साहब, थारा फोन जांदे मन्ने पाणी भी नहीं पिया, उन्ने पाए चाल पड़्या। अक मखा चौधरी साहब ने फोन करया है ना, तो अणबसी में करया है। बिल्कुल, जमा सिर पर का पाणी जा लिया ना जिद। अरे मैं तो न्यू चाहूँ हूँ, अक दोनों घर न्यू के न्यू बसे बसाए रह जा, रिश्तेदारी बनी बनाई रह जा। मिल लो अपनी बेटी तै। पहरावा देख लो तम। हाँ। के वहाँ पर मिल लो आप अपनी बेटी तै। ये बहू बोटली न्यू राख रखे, जाओ। बाबू। प्रिया, प्रिया, के है यो? बाबू। हाँ। थम चाणचक कुकर? मैं चाणचक कुकर, तू के कर रही है यो? तन्ने बेरा मेरे तरफ फोन गया इनका। तो मैं के करूं? के करूं? बेटी तू ब्याह दी थी, दी बहुआं की ढाल रह, घर बसा ले तेरा। मैं उरे बहुआं की ढाल ए रहा करती, पर वो इनका बर्दाश्त ना होया। तो जा मारे मैं छोरियां की ढाल रहण लागी, ताकि ये मन्ने कह कहूंगे कि तू इस घर की बहू है, बहुआं की ढाल रह बस। बस, तन्ने छोटी ही बात लागे है, एक कोड बड़ी बात सै या। के बात बाबू, बिना पसंद का आदमी गैल थमने कर दिया हाथ पकड़ के, थारे लिए भी तो वा छोटी ए बात थी। बस तो फिर मेरे खातर भी या छोटी ए बात है। ठीक है बेटी, किरण सही कह रखी है। अक बीरबानी की ताकत उसकी आंख्यां में है। और आज तन्ने तेरे बाप तै आंख तै आंख मिला के बात करी ना, और किस खातर? दो दिन के प्यार खातर। ना। समझ गया बेटी? जिसने तू दो दिन का प्यार कहे ना, सारी उम्र वो ही साथ दिया करे। माँ बाप भी सारी उम्र साथ ना देते। बेरा नी इस चीज का। थमे तो कहा करते म्हाने देख देख के कि या मेरी हमसफर है, सारी उम्र का साथ या ही देगी। औलाद भी साथ ना देती, फिर इब दो दिन का प्यार किस तरह, बताओ बाबू? तो सोच के देख, जो तेरी माँ है ना, वा सात फेरे लेके आ रही है, न्यू नहीं? तो थमने मेरी खुशियां का गला घोट्या बाबू, ना उस गैल मैं भी सात फेरे लेऊं और सात फेरे लेके घर बसाऊं, भाज के कोन जाऊं। पर थमने एक बार भी न्यू ना सोची, अक म्हारी बेटी के चाहवे है, उसकी खुशी किसमें है। थमने सिर्फ वो करया जिसमें थारी खुशी है, जिसमें थारा फायदा है। ठीक है बेटी। कुछ कहण जोगे कोनी थम। ठीक है। औलाद खातर माँ बाप बदलेंगे, माँ बाप खातर औलाद नहीं बदलेगी। हाँ बाबू। आज तूने यह साबित कर दी। और बेटी, आज मेरी बात कान खोल के सुन ले तू। अगर तू चाहवे ना तेरी जिंदगी जीना, तू चाहवे तेरी मर्जी जियोगी, तू चाहवे अगर शादी करेगी ना, तो बेटी यो सपना तेरा पूरा उस दिन होगा जिस दिन तेरे बाप की अर्थी उठेगी। बेरा था बाबू मन्ने, मन्ने बेरा था इस बात का। थमने तो बोलण की भी जरूरत ना थी। यही तो वो है, यही बात वो है जो औलाद ने मजबूर कर दे हैं वे चीज करण पे भी जो उन्हें पसंद ना होती, वो जीवन जीण पे मजबूर कर दे हैं जिसमें वे एक एक सेकंड घुटे हैं। सिर्फ ये बात। बाबू, मेरी आंख्यां आगे तै चले जाओ। और मैं तो खुद न्यू चाहूँ, ये तंग होके मन्ने आड़े तै काढ दे और मैं अपनी मनमर्जी का ब्याह कर लूँ। वाह बेटी, मैं भी अपनी जिंदगी जी लूँ। बहुत बढ़िया, बहुत सुथरी बोली है। मैं तो चौड़ा होके आया था कि मेरी बेटी है, मैं समझाऊंगा। तेरी माँ कहती आण की, मैं उसने भी नाट्या, स्याणी तू नहीं। बाप और बेटे के बीच में कोई नहीं, दोनों बात करांगे। फिर मन्ने के बेरा था कि मेरी बेटी नै किसे की जरूरत नहीं। चौड़ा होके तो तू चालै है बाबू इब भी, क्योंकि तेरी बेटी नै ना तेरी वजह तै नाड़तीची करके उस घर में ब्याह कर लिया, जिस घर में तू भेजणा चाहवै था। मन्नै तेरी इज्जत खराब ना करी बाबू। तो इब क्यों करण लाग रही है तू? इब के चाहवै है? बेटी, उस दिन नाट जाए ना तू, तो इज्जत मेरी कम बर्बाद होवे। अर इब नाटेगी, अर इब तू यो गलत करेगी ना, कदम उठाओगी तो। कोई ना बाबू, फिर एक काम कर, तू खाली हाथ गलत आया इस घर में, जहर ल्यावै हाथ में, वो दे दे मेरे ती, किसे नै कोन बेरा लागै अक सासरै आके एक बाप नै अपणी बेटी मार दी, किसे नै भी कोन बेरा लागै। तेरी इज्जत बची की बची रह जा। प्रिया। मैं जीवन तै मुक्त हो जाऊं बस। प्रिया। बस बाबू। तू वाए प्रिया है के? सुन ली होगी सारी बात। हाँ, सुन ली। चौधरी साहब, आ जाओ, बाहर नै आ जाओ। क्यां खातर बाबू उसके पैरां में बेड़ी गेर राखी है? बात करांगे, कोई बात कोनी। फिर जावै तो जाण दो ना बाबू फिर। हाँ तो रुक जा बेटी एक बार। चौधरी साहब, जब यह बात थी तो हम अंधेरे में क्यों राखे? सारी बात पहले ही बता दो यार, ब्याह करण की टाल कर दे यार छोरे की, और किते ब्याह जा रहे। हाँ, म्हारा ही दूसर करणा था के, यो ही थप्पा लगाणा था के, दूजबर हो गया, अर थारी बेटी भी दूजबर होगी। हमने के बुरा करया था जी थारा? जब पहले अपणा कीणा ना झांक्या जाए, तो साची पूछण जै गैल बुरी कर द्या ना, तो थम म्हारे लीनी भी ठीक ना रखो। अरे यो तो थाम ही आओ ना, अर बेरा पाटण नै, म्हारे आगै तो इसने बताई ए कोनी कोई बात, या थारे आगै फूटी सै। इसने पूछा ना या बात है। सारी बातां का बेरा था थारे बेटे नै, पहले दिन का। मेरे बेटे नै सारी बातां का बेरा था? के कहण लग रही तू? अरे, बताई क्यां तै कोनी? बोलता कोनी, इब जवाब तो दे दे, इब तो बता दे कम से कम बात के है, हमनै भी बेरा लाग्गा बात का। या ही अपणे मुंह तै कहण लग रही, बेरा लगा के के करणा है? माँ अर भाभी, जिस बात का थमनै डर लागै था ना कि कदे बेबे का घर ना उजड़ जा, उसे बात का इसनै डर लागै था। क्यों भाई? ठीक है बेबे, पहले दिन सब कुछ बता दिया था प्रिया नै मेरे तै, पर मैं न्यू चाहूँ था, कुछ हम इसकी बैल में पड़ेंगे, कुछ या म्हारी बैल में पड़ेगी, थोड़ा टाइम बीतेगा, एक दूसरे नै समझेंगे, तो के बेरा गाड़ी लाइन पे आ जा अर यो घर बस्या का बस्या रह जा। आगे होगी। क्योंकि माँ, मन्नै थारे तै सीख्या है अक बेटा, जिंदगी में ब्याह बार बार नहीं होता, एक बार होया करे। वा कोशिश करी थी, पर मन्नै ना बेरा था अक प्रिया, तेरा बीत्या होया कल म्हारे आज पे भारी पड़ जाएगा। वो बीत्या होया कल कोनी, वो मेरे साथ आज भी जुड़ रहा है और आगे भी जुड़या रहेगा। ठीक सै। इब जब थमनै सारी बातां का बेरा लग गया, तो मैं न्यू सुणना चाहूँ कि थम फैसला के लोगे। फैसला यो लेंगे, जुकर तेरी खुशी है ना, न्यू म्हारी खुशी है। आगे की जिंदगी तन्नै उसके साथ मुबारक हो, तू जा सके है। हम के फैसला ले, फैसला तो तेरा बाप लेगा। हाँ, बोल चौधरी साहब। एक बात और सुन लिए चौधरी साहब, बदले में बेटी दे रखी है, अगली बात भी सोच लिए, अपनी बेटी ने ले जा सके है। और जब म्हारी छोरी में या कमी हो ना, तो म्हारे तो कहने की जरूरत ना है, नाक चोटी काट कर काट दिए, ना मार के काट दिए, हमें मुकान नहीं आवांगे। जा सके प्रिया। मेरे कन के देखे है, तन्ने जो करना था ना, वो तो कर दिया। इन सब के स्यामी नीची नाड़ है मेरी, और तेरे कारण। हाँ, एक बात ध्यान से सुन लिए, जै इस घर तै बारणा पां धरया ना, तो मेरे ना की तू मर गई, तेरे ना का मैं मर गया। हाँ, चौधरी साहब, जबरदस्ती चाल रही कोनी, अगर रोकणा भी चाहांगे ना, तो या खुश कोनी रह उरे, और खुश ना रहेगी तो अड़ा अड़ा किमे खूटा ब्याह हो जाएगा, कोई मर जाएगा, बस ये काम होंगे। म्हारे में किमे गलती हो तो हमने माफ कर दियो। आपका सामान धरया है, गाड़ी में घाल के ले जा सको, हमने कुछ ना चाहिए जी। चौधरी। म्हारा छोरा का घर उजड़ता देख के म्हारी छोरी ने चक्कर आ गया, मैं उसने संभालूं सूं। चूल्हे में क्यां तै आग लगावे है माँ? जो घर में आग लगाई है, वा थोड़ी है? ए, क्या हो गया बेटा, क्यों आग भंभोला हो रही है मेरे ऊपर तू? मेरे ते ही पूछण लाग रही है, के हो गया? तन्ने कोन दिखदा किसे संस्कार दे रखे तन्ने अपनी छोरी ने? माँ बाप तो न्यू सोचेगा अपने बालक ने सुथरी लाइन पर चढ़ावां, और जब बालक ना चढ़ा तो उसमें माँ बाप की के गलती है? माँ बाप की गलती या है कि अपने बच्चों की गलतियां छुपावे है। उन्हां नू कोन दिखता कि जब गलत लाइन पे वे चालण लाग रहे तो उन्हें सीधी लाइन पे चलावे, लेकिन ना, थम तो राजी थे। अच्छा, थमने बेरा था कि थारी छोरी इसी है, तो दूसरे के घर भेजनी जरूरी थी? तो बेटी, मन्ने के छुपा लिया, मेरे पे क्यों फणा रही है तू? ना और किसे और पे फणाऊं? घर मेरे भाई का उजड़ा है, बर्बाद मेरा घर होया है, और मैं जाकर किसे और ने सुनाऊं? फिर तेरे भाई में कोई कमी होगी बेटा? मेरे भाई में कमी होगी? खुद की गलती इब भी कोनी दिख रही कि वा छोरी किसे किसे और गेला बात करती हांडे है। बेटा, पहले तो न्यू बता, तेरे या हवा किसने बाड़ दी? तू किसकी बहकाई फिर रही है? सही बात है माँ, सही पटड़ी पर चाल रही है। तेरे इब भी समझ में कोनी आ रहा के मैं के बोलना चाहूँ हूँ। रजनी बेटी, भाई की सूं, मन्ने किसी बात का भी बेरा नहीं, फिर तू बता। बस माँ, चुप कर, कितना झूठ बोलेगी? नू कहा करे, पूत के पाँ पालने में दिख जाया करे कि वो के गुल खिंडावेगा। लेकिन ना, थमने तो हर एक गलती पे पानी फेरा है उसके। ना, म्हारी प्रिया नू, म्हारी प्रिया नू। मेरी भाभी का फोन आया था, वो रंगे हाथ पकड़ी गई है किसे और गेले। हाँ। और बेटी, उरा तो कोई इस तरह की बात ना थी, बाकी वा फोन पर बात जरूर करया करती। फिर ये इस तरह वाली बात तो कती ए नहीं थी, और तेरे आगे के मैं झूठ बोलूंगी? बस कर माँ, इब तो शर्म कर ले। आ बेटी, एक बात बता, मन्ने के दिखे है? रजनी मेरी बहू सै तो, मेरी बेटी है तो, तुम्हें तो दिखे है। तो अपने अपने घर की सोची ना तने, दूसरे के घर की तो कोन सोची। बर्बाद तो मेरे भाई का घर हो गया। अगर मेरा भाई काल ने किमे गलत कदम ठा लेता, फिर क्या कर देता मैं? तू न्यू बता। एक बात बताऊं, जे मेरे भाई ने किमे कर लिया ना, मैं थमने सबने लटका दूंगी। क्या हो गया? इसा आंगली नीचे न करके बात कोन करी जा? क्यों? आज तक नीची आवाज करके बात करी थी? एक तो ढंग में होके बात करे। ढंग भी मन्ने ही सिखावे है। इब तेरा बाबू आवेगा ना, वो तन्ने सारी सच्चाई बतावेगा। तेरी भाण म्हारे घर ते पाट आगी। ए बावली बेटी, तन्ने बोलण की तमीज कोनी, तू के कहवै सै? तमीज मन्ने ना सिखावे माँ। मैं न्यू कहूँ ऊंची आवाज में बात ना करे, और वा तो बसाओगी कि उजाड़ेगी कि भाजेगी, वा करेगी। तू तेरे लिए बता के करणा है। बेटा। घर मेरे भाई का उजड़ा है, ठीक, तो बसण मैं थारा भी ना दूं। रजनी, थोड़ा सोच समझ के बोल ले। मन्ने आज लगती किसी चीज की कोई कमी राखी है के तेरे खातर? हाँ, राखी है कमी। मेरे माँ बाप की आंखां में धूल झोंक्या, झूठ बोल्या उनते, झूठ का रिश्ता राख्या है। रजनी, हाथ जोड़ू हूँ बेटा, मन्ने बेरा थी। बेरा थी, मन्ने बेरा था, बेरा थी। कमी थी, फिर मन्ने न्यू नहीं जाणी थी अक उड़े तै भाज आवेगी। वा तो असली निकम्मी लिकड़ी। और फिर तू तो अपना घर बसा ले बेटा, पाँ पकड़वा ले। जिस परिवार ने मेरे घर की इज्जत के बारे में नहीं सोचा, तो मैं क्यों सोचूं? मेरे क्या लागे तम? रजनी, गलत करा, आगे तेरी मर्जी। बेटा, मना ले, समझा ले, गलती है अपनी बहुत घणी। वो छोरी ने तो कती है ना, उजाड़ के धर दी है, उसने शर्म नहीं आई माड़ी सी। गलती है ना माँ, तो अपनी ने भुगतो भी, उसका कोई कसूर कोनी। और जो थमने करा ना, बड्डे बूढ़े सदा तै कहंदे आए, दादी न्यू कहा करदी, दाबा दाबा हमेशा करे खराबा। थमने है ना उस छोरी की कद्दे गलती ना दिखी, वो उसने सदा ही उरा ये कांड करे, आगे जाके भी कोन डटी वा। बस बेटा, वा न्यू कहा करती अक माँ, मैं जिस छोरा की गैल ब्याही जाऊँ सूं ना, तो उस तै मन्ने सारी बता दी। मन्ने न्यू सोची वो हैंडल कर लेवेगा, मन्ने के बेरा वा उस तै भी चकमा दे जावेगी। माँ, थारी बिन दाबा चितिया तै ना अगला की भी इज्जत गई और थारी भी गई। बेरा पाट गया इज्जत के हो ही सुथरी ढाल तै। ताऊ जान पाट गई बेटा। और इसी तो भगवान किसे का बेटी जन्म नहीं लेवे, जो वा म्हारी गैल करके गई सै। बेटी की कोई गलती कोनी माँ, इसमें माँ बापां की भी गलती है। अरे जो बेटा बेटी नाटै है कि मन्ने उड़ै ब्याह ना करवाणा और उसकी मर्जी के खिलाफ ब्याह करेंगे, तो फिर बेटा बेटी करे भी के गए? और आड़े भी गलती है बेटा, या भी मेरी साची कही है, तेरा बाप तो ना मान्या, मन्ने तो कही थी। इब मान गया न सुथरी ढाल तै। हाँ, इब मान गया। भुगतो, हाँ। भुगतो माँ। और बार बार कहती रही, फिर उस माणस ने मेरी सुनी नहीं। इब सुन ली, इब तो उजड़ गए होंगे दोनों बलते हैं। हो जाओ खुश, बांट आओ मंदिर में जाके प्रसाद। मैं भी मर जाऊंगा गोली गाली खा के। बेटा, मरना नहीं है, फिर म्हारा कलंक जरूर लाग गया। जै तू भी ऐसा काम कर गया तो मैं कित मरूंगी, जीमते मर गई मैं तो। हेलो। हेलो। मैं न्यू कहूँ थी, मैं सब कुछ छोड़ छाड़ के आ गई हूँ। हर जगह हर तरीके ते रिश्ते खत्म कर दिए मैंने, अपने माँ बाप ते, अपने सासरिया ते। इब तू कित है, मन्ने नू बता दे जल्दी, आपां ब्याह कर ल्यावां और ढंग ते रहांगे। तेरा दिमाग चल रहा है? के छोड़ आई तू? सासरा छोड़ आई, पीर छोड़ आई, मन्ने कुछ ना चाहिए, मन्ने सिर्फ तू चाहिए। अच्छा, इब तू उड़ै ब्याह करके चली गई, अरे फिर तू न्यू कहवै है कि मैं सब कुछ तेरे खातर छोड़ आई। अरे इतने दिन हो गए, जिब की कित सो री थी तू? तो मेरा तो उसके साथ कोई रिश्ता था ही नहीं। मेरी बात सुन, मेरे घर क्यां ने कर दिया मेरा रिश्ता तय। अरे मेरे धोरै फोन करने की जरूरत नहीं है, मैं वो नंबर ही चेंज करूँ और तेरा नंबर ब्लॉक ले। किसी बात करने लग रहा तू? मैं कित जाऊंगी? तेरा बेरा, उनने मैं घर तै काढ दी, वे मन्ने ना अपनाओ दोबारा। इतने दिन हो गए, मेरा पागल बना रही थी तू, आगी समझ? तेरी कसम, मेरा उससे कोई रिश्ता नहीं था। मैं उस घर में बिल्कुल सेफ थी। अरे जित ब्याह करके चले गई, ओड़ा कोई रिश्ता नहीं था। 6 महीने हो लिए, नू कह कोई रिश्ता नहीं था। अरे इसी होती 5-10 दिन में अपना जोड़ा ठा कै आंदी। पर मन्ने पहले दिन उससे बता दी थी या बात कि मैं किसी और से प्यार करूँ। चल ठीक सै, मेरा दिमाग खराब ना करा, मेरा रिश्ता हो लिया है और मैं अपने माँ बाप के कहे मैं चलूँगा। Hello, hello, phone switch off. अपने माँ बाप की आंख्यां में आंसू देके कदे कोई औलाद खुश नहीं रह सकती। वही मेरी गैल हो गया। मन्ने अपना बाप रुआया ना, तो मैं भी जिंदगी भर रोऊंगी। कित जाऊं मैं, कोई सहारा कोनी मन्ने। इब तो मरना ही ठीक है, कोई कोना तेरा।